सैया के साथ मोरैया में बड़ा मजा आवे लोरैया में। नमः शिवाय। ओम नमः शिवाय। मुँह गल का हो उठा हो बड़े गोजा साफ खत्म हो का तो ही खत्म वाला का खत्म बा लाल पियर हरी उजर मैं तो हम ही बा मूर्ख लड़की पागल है का रे हां ना एगो साधु महात्मा के हम भगवान के नाम लेत रहनी है तू लाते मार तड़ू इतना बुद्धि नहीं खे ऐसे कोने स्टेचू हम ओकरा माने ना समझिला ऐसे तू बहुत जा वो अब हो जा है सही ऐसे बोल तो ऐसे हो जा ये तेरे काहे के हुई हो जा बकना को बा इसे तो बताओ कैसे तू हमरा के मार देला हो पागल सागल कोई दिला हो पागल ना रह तू ना चल लीला रे कैसे फूटल हो वो फूटल ना हां टीका लगैले हई काची के रोरी के हां खालो मछरी बोलो मुझी पोनोइले बैन माने दुनिया में एक से एक पागल सन के भेज देता ना बचिया तो के कुछ ना कहनी है कुछ ना कहनी है अरे हम जाइबो हमें पीछे पीछे एक बता आजा बड़ा ही पागल लड़की है भैया हैं कितना बढ़िया से ध्यान में रहनी है प्रभु के या कैसा लात मरल से बुझाइल है कि गर्दन टूट जाला अच्छा वही वाली से गोली केने चल गई ए भगवान जी जब लड़का के हमरा से छीन लेला त हमरा के काहे खाती जिया हो तड़े ये सब दिन देखे खाती के सबरे से काज निकाल ना बताओ के घुमतिया कहां गोरलो कनिया से काहे लेके कोरो तो ओकरा के तो मार देल बानी हो के कर के मार के लुआ हो कुल रंग बिरंग के रही बोले तू विधवा हो गलू तो कम से कम उजर साड़ी में रह सूट पहन के काहे गली गली घुमतड़ू बतलावा साड़ी पहने के लूर सहुर से खलबो तारक भगवान जी कैसे पहनबू ओसे तो सूटे पहन ऐसा बिंदी टिकली ना लगावल जाला देखो छोट हो के चाहे बड़ बिंदी सुहाग के निशानी होखेला आ तू सुहागी नहीं खू पूरा ताप हमरा के हमर आई नरटिया ताप से हम मर जाई लड़का के बिना ऐसे ही हमर घर सुनर लगता ऊपर से तू परेशान का कर इतना उतना नहीं खे सीली पर तार मुड़ी रख के कुछ तो मुंह जा उठियो रे तू कहियो मुंह जैती ना सुतला में तो हमरा चिंता दुखाए लगी हो मुरिया तू कहां सवेरे से हो बतारू बतलावा गोरे ओनी नाचे खेले तार नाचे के कहताटे हम अपने से भगवान तो तारा के जति मम पी हो आगल पियास में बानी ए भगवान जब से मलाइका मरल तब से एकर अरदास खत्म हो गल कि गली गली घूमे लगल फिर कुछ मत घरों में करे लगे एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे धीरे हम आँखी देखनी सुंदर शरीरिया गिया में जरे लए राम के बा के हटे जी माता के हटे कन्या कुछ भिक्षा लिया के दे दो माता ऐसे का देखा तड़ू बबुआ बबुआ रवि हाँ? और दिमागी हालत ठीक नहीं है का पागल भेटाइलिए अभी खैर बबुआ तू है ना हाँ? हम अपन औलाद के ना पहचान सकी ना तो केकरा के पहचान सकी ना तू कहाँ रहले है इतना दिन से बबुआ हम तोर माई तू हमके पहचाने से काहे इनका हमके नहीं क्या पहचाना भाई दिन से तू कहाँ रहले है बबुआ हम शादी बियाह क के सही आइले काय होता वो बबुआ तोर शादी तो नीमन से कहीं नहीं अच्छा लड़की से कहीं नहीं फिर तू तो
ये क्या माई? हम तो एक माई हो बबुआ ओ तोर में रारू जेकर से तू शादी करके आइले और रात में गायब हो गइले कहां चल गइले माई बबुआ हमके अपहरण कलाला से चोर हमके मुआ के फेंक देला सब पानी के जाने में हम जिंदा ना रही। बाकी एगो साधु बाबा हमरा के अपना कुटिया पर लेके गइलन। ओकरा बाद हम जाए के बबुआ जाए दो हमने के तो सोचने जाकी कहीं तोरा के मार मुर के फेंक देन से जब से कन्या सुनली तोर मुंह लागे खबर तब से ही पागल हो गई इनका दास को हो गई और पागल बन के गली में सहावरी शिकायत करत हमार पागल कहत हमके ओ तोर मरत देखा जेकर से तोर शादी भरे कन्या स्केचू तू नहीं को हमके चिन्हत केहू के नहीं के चिन्हत बबुआ तोरा चलते ही पागल कुल रोरी माला कुछ पेल बल हो दिया ई जोगी बन गइल बा बबुआ ठीक ना हो कपार रोइल बा तू चिन्ह ना कनियो देखा ई तो हर सुहाग हटे तू जेकरा खातिर पागल हो गइलू गली में घूमे लगलू देख ना बबुआ तू नहीं गो मिलत ठीक ना होयन। काहे ना ठीक होया बबुआ तू इनकरा साथे रहबे ना तू जल्दी ठीक हो जिहा ठीक बा माई नहीं हो ठीक होयन ना तो इनकर दवाई करावल जी इलाज करावल जी बढ़िया से। देख बबुआ अब दोबारा ऐसे छोड़ के मजे तोरा सिवा हमार कोई नहीं के दुनिया में कबो ना जाई माई तू ही कैसे सोच ले कि हम तो के छोड़ के चल जाए। जोगो में कोई हमार नहीं खे तू प्यार हम लगा दी हो बहुत सही इनकर पागल हरकत हालत करत देख के बबुआ कारू तू सच के हो ओकरे से भी खुख ना मिले हमरा घर से मरद ह तहरा हमर लइका त जेकर शादी भरे कने तू काहे ने को समझा सर मरद तोरे से न बियाह भइल रहे हमार कहिया हो हैं वो कहिया देख तू तो अभी आज ही आइला हो देख एकर मांग के धुआ खोल बेटे तू फिर से एकरा से मांग में सिंदूर डाल के फिर से तू शादी कर ले ना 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 केहू से हम शादी ना करो सुना ए आओ करो बियाह बा कर ठीक बा माई हम इनकर से शादी कर ले तनी हमर तो कामो क्रिया कर देले कभी सना तो अनी के सब कुछ पीत तू गइल का सराद में वाला तो पूरा बुनिया मिठाई में बन गइलो तब तो गांव गौरव हमके कुजात छाट दिले माई। अब बुआ तू कभी ना हो सकेला हम चिंता बनना हम सब लोग के समझाई तो चल बाबा जेकर जियते काम क्रिया हो जाला ओकरा हाथ के आदमी पानियो ना पिए ना। बाबा ये सब भूल में भइल बा जान से नहीं के भइल बाबा ठीक बा माई चलो हे परमात्मा हम केहू के बिगाड़ ना कले रनी हे से हमर बाबू आज लौट के आ गई।